ए केईटा आनिच लगेगु गेलिया अच्छे रखी दे आमे जाऊ ना पाखकू सारी देले सब फूल कहीं मैं देखा आउनी गछरे बा दीटा बेलू फूल भी उठी नथिबो आमे जा कछु फुटे देकी नै जिबा मामा फूल फुटे देकी नै आबे कौन छी आउ कौन फूल फुटीनी हे हे देख एई फूल गुडा बा सखळू फुटीबो हे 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 ने ध फूल फुटे दे गाइस गाइस फूल फुटे दिया फुटेले किंतु डंगा भासीबो। हेलो गाइस तो वेलकम करते हैं बिना देरी से शुरू करते हैं 2 बजे डंगा भसा कार्यक्रम 2:30 हे फूल एठी हिची बा राइट 2:30 बच्चे 2:30 हेलानी तुम अध घंटे हे आनु आनु फूल हे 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 आणुनु फूल चोरणी रात रे